लक्ष्मी का दिन 150 रुपए की सेवा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो हमर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, सबसे पहली तो आज मोर जम्मो संगवारी मन ला नांग पंचमी के बहुत बहुत शुभकामनाएं हे और जम्मो यूट्यूब परिवार ला, है ना। तो चलो फिर आज के ब्लॉग की स्टार्ट करथन, देखथन आज के हमर ब्लॉग वीडियो में का का हे, का होने वाला हे। तो आप मन ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, नांग पंचमी के उपलक्ष्य में देखो, आज नांग देवता आए हे, पधारे हे। कर लो बाबू, आज नाग पंचमी का दिन, 150 रुपए की सेवा। अरे, तेरा गजब हो जाए तेरा। तो अपन कपड़ा छोड़त हे, ऐसे बोलत हे, बहुत दर्द करत बोलत हे ओला। इसीलिए तो हम लोग ज्यादा खोलो ना भैया थोड़ा से। हाँ, रुको, रुको, खोल रहे हैं। तो मम्मी यहीं से दर्शन कर, मैं बाहर निकल ना। मम्मी यहीं से दर्शन करत हे बाहर से ही। संगवारी हो, जो कपड़ा निकालत ना, तेकरे कारण ओला दर्द होवत बोलत हे, तेकरे कारण वो गुस्सा में हेवे। तो मतलब आज सुबह, तो कल जो बार हमन ह वीडियो नहीं बना हो एक साथ में, तो गुस्सा आ गई सब पर देखो। तनी गुस्सा ही का हो ना। कल जब मैं जल्दी सो गए रहे, तो फिर एकर प्लानिंग रहिस हे वीडियो बनाबो करके, और मैं हाँ आज जल्दी सो रहे तो के बजे उठे, तहूँ बता ना ता, ओला काबर नहीं बतावत हस? कोई बात नहीं, गुस्सा ही, लेकिन बात करे बर लग जाए, अभी थोड़ा गुस्सा है अभी, तेकरे कारण इसने बोला था। ना करो। ये देखो काम वाले भाई ला, सुबह सुबह लग गए काम में। तो तें बिछाड़ के रखे हस, नहीं का? इतना सवाल कल जब मैं इतना मूड से मैं हाँ शाम के मैं सोई नहीं हूँ, जल्दी उठ गए हूँ, और होशियार से ना अपन सोइस हे, तो रात में 10:30 बजे उठिस हे। बोल ना, बता न के 5 बजे के सुते रही, 5 बजे की। एकरे कारण है संगवारी, ये झगड़ा करिस ना, तो मैं गुस्सा के सुत गे हूँ। अच्छा, बता देना, फंसा देना मोर नाम ला बिना जबरन के। इसने बोलथे, मैं कुछ झगड़ा नहीं करे हूँ दादा, मैं यहाँ पे फालतू बोलत हस। अबे भी वीडियो नहीं बनावे तो बात नहीं करूँ करके बोलिस ना, तो मैं वीडियो बनाऊँ। ए, बनात हन तो रे, वीडियो बनात हन ना, वीडियो दे दे, देख। अभी बनावत हस ना, काली जोर बनाना चाहिए ना। चलो बिस्तर ला ओढ़ा से ही करूँ। कर ना ते, चल। नहीं, ओती जा। चल ना, कर ना। ओती जा कर ना। चल ना, कर ना। नहीं जाऊँ तो मैं छोड़ के चलूँ इसमें। मैं छोड़ के चल जाऊँ, वाह। हाँ, जा। बाय बाय। हाँ, मैं कर देनी करूँ मैं। संगवारी हो, मैं जैसे जेन डहान जाथों, वही डहान आथे, मोर पीछे पीछे एकदम जना मना मोर। बहुत हरामी हो कुकुर। देखबे, ए डहान जाहूँ, ए डहान आही। तुम्हारे किचन में जाना है समझे? देखबे, अभी मैं है ना किचन ए डहान जाहूँ और अपने है मोर डहान पीछे पीछे आही। मम्मी का सब्जी? सब्जी। मुनगा बना। आजा मोटी, आजा, आजा रे। ये देखो, देखो, मैं बोले ना, जो बोले ना, तेन सच में करते हैं। मैं सच में नहीं करे हूँ। मैं जहाँ गया हूँ, वही टाइम। मुनगा दाल के मुनगा आलू, मम्मी। मुनगा आलू भाटा बना दे। भाटा नहीं है। आज का सब्जी बना रहे? हाँ? भाटा हुआ खत्म हो गया? दो ठो डिश और चटनी बना रहे, चटनी डाले रहे ना। आज मोटी है चटनी बनाने वाला है मुनगा शायद। सब्जी पर खान नहीं भात मम्मी। तो का खाबे? का खाबे मोटी, का खाबे? का खाबे? मुनगा दाल बना के खाबे? है? मुनगा दाल? नहीं, मुनगा खान नहीं भात है। ए हाँ, एला मुनगा सब्जी, एला अधिकतर सब्जी खान नहीं भात संगवारी हो, तो खाए तो खाए काला है। का खाबे? चाट खाबे रे? गुपचुप खाबे? समोसा खाबे? हाँ बेटा, समोसा खा ली। तो संगवारी हो, देखो, मैं जानते रहे हैं कैमरा बंद होही, ता नहीं है इसने करी करके। शादी करके फंस गया यार, मैं तो अच्छा खासा था कुंवारा। बड़ा अच्छा डायलॉग कर लेते हो। तो कुंवारा लड़को देख लो भाई, शादी वादी करोगे तो ऐसे ही फंसोगे। हाँ, एक नंबर। वही लो पहले कर देते, अतिक जो जियाल थोड़ी ना लगतीस। संगवारी हो, यही सोए बर, मोर जगह करवाए बर। ओ कोती ती सुतस। मैं ए डाहन सोथों, अतना दूर में, तो इतना दूर में कर लेथों, ते हाँ, ओ डाहन कर ले। ए अतकल गाँव कभी गाड़ दे हूँ तब। तो पूरा पहले जमे जमा है यार। अच्छा, कि बेडशीट ला धोना रही, त आधा धोऊँ, आधा ते धोबे। आधा कटिंग करके। अच्छा, ते सिलबे? चला ना, मोरो हेल्प कर ना त। नहीं, मैं जात हूँ, खाना बनाऊँ मैं। ते अपन हेल्प खुद कर। चल। A few moments later. तो संगवारी हो, अभी आ गे हंव किचन में, अउ कुछ काम वाम सब चले गे, स्टार्टिंग हो चुके हवय। अउ मम्मी पापा तो चाय वाय बना के दे ले हंव, ए तरफ मोर चावल भी बन के तैयार हो चुके हे, बस सब्जी बस बनाना अभी बाकी हे, तो ओला भी बनाहूँ। अउ ए तरफ ये दे लहसुन मिर्ची मतलब जो भी हे, एला काट के छील के मोला रख ले रहे हंव। अउ संगवारी हो, अभी इतना ज़्यादा गर्मी होवत हे ना, मैं बता नहीं सकूँ, गर्मी इतना ज़्यादा बढ़ गे हे बहुत। अउ ना पानी वानी भी नहीं गिरत हे, कल गिरे रहिस हे, बस 5 मिनट बस गिरिस हे, ओकर बाद गिरबे नहीं करे हे, है ना। देखो पूरा मोर फेस ला देख लो, आप मन पता चलही, पूरा एकदम गर्मी कारण हालत बैंड। अउ खास कर ना किचन मन में खाना वाना बनात रहबे ना, तब तो अउ हालत बैंड हो जाथे, है ना। तो चलो सबसे पहले खाना बनात हंव, ओकर बाद फिर बातचीत करत हन। तेल लगभग गरम हो चुके हे अउ मैं डालत हंव लहसुन मिर्ची, प्याज, लहसुन मिर्ची बस ला। अउ बनत हे भाजी हरे, कौन सा भाजी हरे? ये हरे गोभी भाजी हरे संगवारी हो, जो मोला बहुत ही ज़्यादा पसंद हे, बहुत अच्छा लगथे वाले भाजी मोला। के बाद में डाल डले हंव फाइनली गोभी भाजी ला, यमी यमी भाजी। संगवारी हो, कौन कौन संगवारी मन ला इसने गोभी भाजी बहुत ज़्यादा पसंद हे, ते मन कमेंट करके बताहू, ठीक हे? ताकि मोर जैसे पसंद काकर काकर हे ना, तेला मैं जानना चाहत हंव संगवारी हो। बहुत झन संगवारी मन ए वाले कढ़ाई ला देख के अपन ना कमेंट करके पूछथो ना कि दीदी कढ़ाई ला बने मांजे कर, करिया हो गे, वो हो गे, कहिके बहुत सारा कमेंट आथे। तो संगवारी हो, बता देथंव कि ये वाले जो कढ़ाई हे ना, ये बहुत पहिली के कढ़ाई हरे, ओकर कारण ये कढ़ाई ऐसी ही हे। मैं जब से आए हंव ना, लगभग अब 3 साल कंप्लीट हो गे हमर शादी ला, तो मैं जब से आए हंव तब से कढ़ाई ऐसी चल, कितना भी मैं मांज के, घस के, सब करके मैं देख रहे हंव, यहाँ तक गर्म पानी भी डाल के देख रहे हंव, शायद छूटही ये काला हे करके, पर ये नहीं छूटने वाला हे, ऐसे ही जम चुके हे ये, है ना। तो एकर कोई इलाज नहीं हे। पति देव बोलिस ना कि एला का नॉन स्टिक वाले कढ़ाई बोले जाथे, तो वही हो गे हे। तो बात अउ बता देथंव संगवारी हो, आप मन ला बोले रहेंव कि ना कि मोर पति देव के बर्थडे कब आही, कते महीना म आही, एला आप मन ला बताहूँ, कौन से डेट म आही तेला, ऐसे करके। तो वो दिन आ गे हे आप मन ला बताए के, तो चलो बता दिया जाए, हैं? बता दो संगवारी हो। संगवारी हो, मोर पति देव के बर्थडे आने वाला हे, वो हे 4 अगस्त के, जो मोर लिए बहुत ही स्पेशल डे रथे। वो दिन ह मोला बहुत अच्छा लगथे। ओकर खास कर अपन जन्मदिन में जितना ज़्यादा खुशी नहीं होय ना, उतना ओकर जन्मदिन में मोला बहुत ज़्यादा खुशी होथे। तो 4 अगस्त के ओकर जन्मदिन, मोर 3 जुलाई के आथे, तो ओकर 4 अगस्त के आथे, जस्ट एक महीना बाद, है ना। तो मोर संगवारी मन ला पता चल गे होही कि अब आप मन के जीजू अउ भैया के जन्मदिन ह कते दिन पड़त हे अउ कते तारीख के पड़त हे, ठीक हे। तो चलो फिर एक खाना ला बना लेथंव। अउ ये दोपहर कुन के बर्तन रखे संगवारी हो, जेला मैं जमाए नहीं हूँ, मोला टाइम नहीं मिलिस हे एला जमाए के लिए, तो चलो यहू ल जमा लेथंव। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो ह बस इतने दूरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गे होही तो वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। अगर आप मन हमर चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके जाओ। फिर से मिलो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।